पापा जी का नाम परानपुर चट्टी पर पूछला पर केहू बता देता। भोरिक पासवान जी का नाम परसा मोड़ पर पूछला पर केहू बता देता। ये पूरा परिवार अपन जुटल बा। कहाँ कहाँ से लोग भेलाई से हमरा मुन्ना पासवान जी आयल बने, अरविंद पासवान जी आयल बने, एने सेवराई से सब लोग आयल बा। लमहर बाटे तोहरा बाबूजी के नामावा हो, लमहर बाटे तोहरा बाबूजी के नामावा हो, लमहर बापूरा परिवार दुल्हा। आवाज कहाँ कहाँ ले जा रहल बा। परानपुर ले आवाज जाता। हमारा बिंजू वाला भैया राम प्रवेश जी आयल बने। गाजीपुर जिला में कार्यक्रम हो रहा बा। गाजीपुर हनो बहुत बहादुर जिला गाजीपुर है। गाजीपुर के धरती से हमारा भगत जी आयल बने, सुदर्शन पासवान। वीरों की धरती, जवानों का देश, वीरों की धरती, जवानों का देश, जिला गाजीपुर, उत्तर प्रदेश के धरती से हमारा वीरेंद्र पासवान जी के बालक नेताजी के बहुत बहुत स्वागत बा, अभिनंदन बा। कि गह गह कहरे आजू भर नैया हो, से पुरस्कार आ गई पारस पासवान जी। हमारा भोरिक पासवान जी के भगत जी बने, यहाँ के समधी जी बने। अच्छा, भटवलिया से हमने के बड़का भैया मनई पासवान जी, आपको 51 रुपए का आशीर्वाद आयल, स्वागत बा। देखिए समधी वही के कहल जाला। सम मने बराबर होला, आधी मने बुद्धि होला, मने जेकर बराबर विवेक होके, मन से मन मिलत होके, ओकरे के समधी कहल जाला। हमरो समधी बानी सुदर्शन जी, आ यहाँ के समधी बानी भोरिक जी। मने हम अपना समधी के समधी तराइल बने। हमने कोरी बलिया जिला हमार घर है। बलिया जिला में बेटी बहन ले एगो गीत गावेला कि जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के। आज दुल्हा दुल्हीन वाला गीत होके के चाहे शुभ दिन में आयल बनी जा। जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के, समधि समधीन के न। जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के, समधि समधीन के। सूरज बाबू
पासवान जी रिया जी का जोड़ी बनल है। हमने के भौरिक जी के बड़का बेटा पतो लोग के आज शादी भइल। आई जोन जोड़ी बने जा रहल बा, आज जो नसावर से तिलक आइल बा, एहू लोग का जोड़ी बनल है। आए लोग के संगे संगे दुल्हा दुल्हन के संगे से उनकर मम्मी पापा के भी जोड़ी बनल है। ऐसा गीत हो रहल बा कि जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हीन के समधि समधीन के ना, कि जोड़िया बनल रहे दुल्हा फिर हमारा दिग्गज पासवान जी यहाँ का ससुराल है। यहाँ सवास से अंगद पासवान भैया कोरी से सैकड़ों रुपए का आशीर्वाद है। सेवराई के धरती से इन्हें के माध्यम से प्रोग्राम में हम आयल बने। यहाँ के बड़ोदरा रही ना गुजरात हो जाए, गुजरात में हमारा प्रोग्राम रहे बड़ौदा में, तो गुजरात में हम प्रोग्राम करे गए रहने, तो यहाँ से भेंट भइल बड़ोदरा शहर में। तो कहनी हमारा ससुरारी चले के बा, कहनी ठीक बा जरूर हम आई। तो आज वो प्यार खींच के ले आइल बा हमरा के, स्वागत बा अभिनंदन बा। लेकिन ये गीतिया लोग गावेला कि गंगा या जमुना में जब तक रहे पानी, बनल रहे दुल्हा दुल्हीन का जिंदगानी। गंगा जमुना के जब तक धार रहे तब तक दुल्हा दुल्हन का ही प्यार रहे। देखिए मजा तो तभी आता है जब दिल दिल से मिलते हैं, मजा तो तभी आता है जब दिल दिल से मिलते हैं, मगर मुश्किल तो यह है कि दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। देखिए चननी से हमारा दीदी के गांव है, चननी से बहादुर पासवान जी कोरी से हमरा के सैकड़ों रुपए का आशीर्वाद आइल। फिर हमारा किशन बाबू कोरी से यहाँ के हमारा सुदर्शन जी के बड़का पुत्र बने, हमार दामाद लागब यहाँ के आप पूरी से बहुत बहुत रुपया के पुरस्कार है। स्वागत बा, अभिनंदन बा। तिलक के जहाँ तक बात बा, तिलक हो रहल बा, ऐसे ही तिलक भगवान रामचंद्र जी के भी होत रहे। लोग गीत गावत रहे, फाड़ी कौशल्या देई तिलक नीरे खेली, फाड़ी कौशल्या देई तिलक नीरे खेली, ई तिलक राम जोग नाही दुल्हा। अंगूठी हम नौआ के दिले रहनी,
करल बड़ी कि जनक जी रुआ तिलक ले आयल बने, लेकिन हमरा लड़का लायक तिलक नहीं खिले आयल। ई बेटी बहन लोग सब गीत गावेला लो, पारंपरिक गीत है हमने के। ऐसन ऐसन बर्तन हम तो धोबी के देले बानी, ऐसन ऐसन बबुआ के कपड़ा धोवाई लाला, बबुआ के कपड़ा धोवाई ठाढ़ी कौशल्या देई तिलक रे खेली, तिलक राम जोगे नाही लाला। ए बतिया के राम प्रवेश भैया जब ऊ गावेला लो तो निक लागेला, हम गाई तो तनी लोग कही कि का गावो तरह। लेकिन बेटी बहन के इतना इज्जत होला कि पूर्वजों के रहते नारियों का सम्मान नहीं जा सकता, सीता सावित्री का गुणगान नहीं जा सकता, और घर में बेटा रहेगा तो चूल्हा उपास पड़ सकता है, लेकिन जिनके घर में बेटी रहेगी उनके घर से कोई मेहमान भूखा नहीं जा सकता। तो वो लोग गीतिया गावेला लो तो गा दी लो का। महंगी के आइल बा जमाना, महंगी के आइल बा जमाना, तिलक समधी जमी के चढ़ाना। महंगी के आइल बा जमाना, महंगी के आइल बा जमाना, तिलक समधी जमी के चढ़ाना। कई लोग के तिलक जम के चढ़ैया, महंगाई के जमाना आ गइल बा। 10-20 हजारों का, 10-20 हजारों का कदर नहीं है, 10-20 हजारों का कदर नहीं है, लाखों के आइल